बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हदीस किताब जामिया तरीन किताब हदीस ढेर लोया मौसू दासी जामी मौसू पर हदीस को बलनिश और दे मखसूस तर्ज दे मुस्नद और तंपदी वाले मुस्नद असानीद पर हदीसों के दा गई से द सहाबों पर तरकीबी मसलन अबू बकर रज़ी अल्लाह तआला अन्हु से रिवायत टोला जगह दिलते दस तरतीब कर अवले मसद सिद्दीक़ मसानिद सिद्दीक़ या मसानिद खुलफाए अरबा अपुल जमा बयाना से मखसूस तरतीब दे सबक़त इस्लाम पर बुनियाद बांधे या द नबी अलैहि सलाम तर क़राबत को बुनियाद यो साहबी हदीस टोल पे हो जाती है हर बाप तरीका नुकसान भारत सरकार की ईमान सरकार की सलाद सरकार की ज़कात टोल पे हो जाता यो साहबी हदीस रजालो सिलसिले नफस ब्याद निसा व शुरू असानीसा असानीद उम्महातुल मोमिनीन ही पाएगी मुसद आयशा या मुसद सलमा फलाना फलाना मुदा पर हदीस के हम दरसी किताबों ने चीज़ पाए कि पदे नमूना तरतीब वाली किताब निश्ता सानी थोड़ी दी मुस्तद अबी दाऊद के अली सिम ने रज़ी मक्की मुख्तसर देर मुख्तसर तो कम जरेवाजी किताबों ने ही दर्स के लेकिन पाए कि दर्स तरतीब वाली किताब निश्त अपन पाबा भी फ़िक़्ही दस तरतीब वाली किताब पर कम पाई दा पर दस तरतीब वाली किताब जामे तरीन मौसूआदा अहादीस और इमामुल मुहद्दिसीन इमाम अहमद दागे जामियात हमूंगा निसाब को शामिल करें। दी किताब की तकरीबन सरपास 28,000 हदीस थी। सरपास शमेर के हज़रात मुख्तलिफ ज़्यादा कम यानी जगह डेर दिनों पशमेर के खतश बाज़ की बेशुमार जान नशमार सरपास 28,000 हदीस इमाम अहमद बिन हंबल रहमतुल्लाह की कलदा मजमुआ बराबर का अलवी अब्दुल्ला देव अब्दुल्ला एहतफिर बिहादा इन इमाम अब इमाम मुस्तद अहमद दे इमाम फिस सुन्ना इमाम फिस सुन्ना अमल के चदा विरासतुल शाद पादिशे हालदार जदा इमाम फिस सुन्ना उस्तादुल मुहद्दिसीन इमामुल मुहद्दिसीन ने नाम फ़िक़्ह दोपारा इस्तिंबात पर बेहतरीन मजमुआ कहा दोपारा मैदान में रस्ता इस पूरा हदीस भी की जमुकी शाज़ नादिल पाती असह कौल मुताबिक पदे की मौज़ूई रिवायत निश्ता यानी बाज़ हदीस बारी कलाम शेर ज़ौक़ वगैरह या बाज़ मुतशद्दिद हज़रात बाज़ रिवायतों तो मौज़ूई मेरी ख्वागा बाज़ सड़ी कौल सर मौक़िफ़दार जो हुई किसी निश्ता ये किताब रावियान मुख्तलिफ थी दरे कसान पदे की मशहूर थी यो इमाम अहमद ज़ुहैर अब्दुल्ला अहमद अज़ियत मशहूर दागन रिवायत भी की अबू बकर क़तीई और बल रावी ने किताब दे इमाम अहमद ना दाग बल सालिह सालिह बशर अब्दुल्ला का शब्द
او بل د دن راوی دی حنبل د امام احمد د طرز وی حنبل د امام احمد دی کم دی احمد بن محمد بن حنبل او یو د طرز ویم دی دا صالح چې زوی د حنبل چې طرز وی د فقه راویان کم دی مسند راویان کم امام احمد شيوخ ډېر زیات دي اول شیخ ته ده چې دا غنه حدیث طلب د شروع کو بیا غنه حدیث زده کړي اول دی ویل کړي هغه دی یعقوب ابن ابراهیم الانصاری ابو یوسف القاضی صاحب ابو حنیفه اول استاد حدیثو کې ابو یوسف صاحب ابو حنیفه بس بل بتا ده قول موجود ده امام یوسف متعلق ابصر الناس بالعصا اور زیاد بصیرت کا بات یوسف متعلق ویلی ابصر الناس بالعصا وشیم یا استاد شوی زیادہ حدیث نمیر عبدالرزاق وکیل بن جراح طلب کی اور د لفظ تو استاد خیال ساتي کې افاده خانه کوي څنګه مسلم داسې کوي استاد د ثنا ولي اغلب خبرنا غلط عني عنك اخبرني اغلق لا اله الا اللہ تعالیٰ دی بھی کتاب کی وغیرہ برکت چولے مخصوص حلاوت ہی ہوئی پتہ سب برکت ہی ہوتی عشق الرسول عشق صحابہ پیدا کی اور سارا اور درس میں مسند چی تو ادا سے مخصوص صحابہ مجلس پیغمبر علیہ السلام ناست صحابہ مجلس ټول ناست دومره یعنی داسې زور باندې مخصوصي دی کتاب په درس دا کیفیت د نور کتابونو کې نه بس عجیبه غوندې کیفیت چې کله بس ذهن بلېدی چې بس تا اصحاب مجلس لا اله امام احمد کے حنبل متعلق دے شیبانی دے شیبان عرب کی غټ قبیله دے د لاهوري سره داغه نه لار دے محمد دار دا قبیله مور چې کنه صفیہ بنت میمون دام د شیبان قبیله صفیہ بنت میمون دوی اصل دا بصری ہو اور بیا پلار کو جوندی ہو غازی ہو یا مور منتقل شوی دا بغداد تا دلته پیدا شوی عامل و دلته پیدا شوی د پلار بیا د یتیم پاتې شوی دا رضواني کې باندې در پیدائش ته لږ وخت پس د پلار پاتې شوی پلار 10 کال عمر کې پاتې شوی 30 سال عمر کې پاتې شوی رضواني کې پاتې شوی یتیم او 15 کال عمر کې طلب د حدیث شروع کړي اور ابو یوسف ته تک تل راغلی کوفی بصری ته وړیر تراته کله با کوفه کله بصره تیلې ور سره خپلو کتابونو او کله کوفه کله بصره کوفه کله بصره تلف بین الكوفه والبصره دې متعلق
इमाम शाफी वेली दी चाहे उस्ताद हम अहमद बिन हम्बल इमामुन फी तमान खिसाल ना पातो खतुन की इमामुन फिल हदीस इमामुन फिल फिक़्ह इमामुन फिल कुरान इमामुन फिल सुन्नह हदीस सुन्नत फ़र्क दाई है हदीस बहफस के सुन्नत यानी इत्तिबा सुन्नत आमल फिल सुन्नह और इमामुन फिल लुग़ा इमामुन फिल फ़क़्ह इमामुन फिल फ़क़्ह और इमामुन फिल वरा इमामुन फिल ज़ुहद वरा यानी शुबह हरामु निजान मशकी सरद शुबह तो वरा भी शुबह तुम जोद यानी तर्क दुनिया के तो कारून के तो कारून ज़ामत शर्ज़ चो सालिह नौदे बाल बजदारो नो अर्दनजान नो से नो दर दा शुबो चिर द दिमाल को चरता हराम को शकरा गली आगे मुतालिक दास खबर ना हरद शुबा नो दा अगर तनूर पहशे रोड़े भी अल्लाह पा यानी पल लो तो यूसी पा अगर आगे को तनूर पहशे भी अल्लाह पा जाना है उम्र है घट है वो खातम और राजी रद मुतालिक मिली घट इमाम तिरशु मुहद्दिस वो खातम और राजी अहमद बिन हम्बल इमाम हुज्जा इमाम ने करते साखब मेरा हवेली का मशहूर इमाम ने ये मुहद्दिस थे अभी वेली दी वो अहमद बिन हम्बल हुज्जतुन बैन अल्लाह व बैन अबीदी फी अर्दी हुज्जतुन बैन अल्लाह व बैन अबीदी फी अर्दी अल्लाह बंदियार मस्के हुज्जत अल्लाह की शान क़ुतैबा इब्न सईद चिरदो उस्ताद दे इमाम अहमद उस्ताद ना कौल मनकूल ले या अहमद हम्बल इमामुना मल्लम यर्द बिही फो मुब्तदी दे इमाम दे सोच चिरदो खुशाला सब बेदती ने क़ुतैबा इब्न सईद बल कौल मनकूल ले वाई वही जो सड़े चुए नहीं युहिब्बु अहमद क़ालम अन्नहु साहिबु सुन्नह पोश रिदा साहिब सुन्नत दसर बोस के ना बिल्कुस अलम अन्नु साहिब सुन्नत उलमा अक़वाल और शहादात के मुतालिक कथीर दी अल्लाह ताला का शान में पढ़ी बिया वो शुरू को किताब के अव्वल पर गिरे मुस्नद अबू बकर सिद्दीक़ रज़ियल्लाहु ताला आगे हदीस जमा की ख़त्म शिविया मुस्तद फारूक उमर इब्न ख़त्ताब रज़ियल्लाहु दस या गैर की या खुलफाए अरबा ख़त्म शिया नो बदील तरकीब बना हदीस दे दी किताब की फ़ायदा दा जहन की राशि यो हदीस मुतालिक हदीस रिलेटेड ताल्लुक़ की नदा सड़े फैसल को लिशी तपोस शी शेदार फलान साबिर हदीस कदा उन्वान के खुद लिशी फलान साबी हदीस में टोल लौड़े के देशी जो साबी टोल हदीस मालूम शी हर हदीस रदा बज़ैन की दार फलान साबी हदीस वहाँ बार बार जैन के रश मदारिस उगरदी दर्स दरासत निश्ता और दादी दर्स दरासत मदारिस की शामिल हो बेरहम किताब दाचे दादी दरासत कुछ ही देवबूर राशि से तालिब इल्म पर हदीस उदा पोश निमा टुकड़ा तो पेश की मुदावी मतलब मेरेश
जुमला ورته پیش کی ویلی شي دا فلان حدیث سره مطلب دا عام طور خدای چې طالب علم فارغ هم شي कुछ शर्त حدیث نومه ټوکړه پیش کی پته نه لګي مطلب یې څه دی سو پورې چې پورا ویلې پورا هم پیش کی بیا هم پته نه لګي نیمه جملې هغه نیمه ټوکړې یوې جملې څه پته نه لګي دا هم نشي ویلی کومه دي شکر او دا دې کې داسې مخصوص ترتیب دی چې دا قوت سړي دی پیدا بیا به انشاءالله ورته خبر کې ټیم ته مطابق نقشه کې وګورئ چې کوم ټیم مطابق